पानी टंकी कहाँ पानी आता है पहले सूरज सूरज चलो तनी मनी जब चलो तब फिर है ना फूट जा कोई है ना बहे लगे हाँ 1.5 साल हो गए चल कहाँ 3 साल लगे होता है 3 साल हो गए अभी तक माने पानी उन्हीं के को हलियाल बटे मोटा मोटी जैसे बनल बता अरे पहला बेर चलो तब से शुरू में चलो नकरा बाद से 2 महीना चलो 1 महीना ना तो कहल तो गइल बा लेकिन पता चलला कि केहू कहला कि स्टेबलाइजर खराब बा केहू कहला मोटर खराब बा का समस्या बा अब तो हमनी देखले नहीं रखल लो आ पढ़ल लिखल के बा फिलहाल में ओकरा पढ़ल लिखल रखलन 1-2 महीना रहला लो ओकरा बाद से वो हट गइले न ओकरा बाद से केहू नहीं मतलब बीच में पानी भी आई रहलो बीच में पानी आई को रहलो हलियाई रहे मतलब 1-2 महीना ले पानी आई रहा फिर जैसे गांव में लीकेज वगैरह होखे लगल तो ऊपर पानी बंद नमस्कार हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर व देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी जनपद कुशीनगर के तमकुहीराज विधानसभा क्षेत्र के तमकुहीराज ब्लॉक के श्यामपट्टी गांव में, जहां पर वो सब के दिखाई दे रहा बा एगो पानी टंकी। ई पानी 2 साल निर्माण भइल हो गई, लेकिन पानी हालांकि बीच में एक आध बार आई रहे, लेकिन ए पर केहू ध्यान नहीं देता अधिकारी लोग भी, और सिस्टम में गड़बड़ी बा, लोग के पानी सुविधा उपलब्ध नहीं हो पावत। तो इस सिलसिला में दिखाओ चाहे कि लगभग कैमरामैन तरफ जूम करके दिखाई और का स्थिति बा लगभग इस जगह आम जनमानस के। तो इस सिलसिला में बातचीत करब हम कि कितना दिन से बंद बा, का समस्या बा, इस जगह आम जनमानस से बातचीत करब हम। सीधे सीधे चलते नहीं जगह स्थानीय निवासी जो बानी लोगों से बातचीत करब हम। अच्छा, का नाम पड़ भैया राहुल? हमारा नाम राजेंद्र चौहान। राजेंद्र चौहान। अच्छा, ये पानी कितना दिन से लगभग नहीं किया और हमरा बुझा था 1.5-2 साल लगभग में 1.5 साल हो गए जाना भी टाइम बनल वो टाइम में 2-3 महीना चाहे 1-1.5-2-3 महीना ले पानी मिलल और टाइमली पानी मिलत रहे और ओकरा बाद से जो भी है काम को जो आदमी चालू करत रहे ओकरा बाद से वो आदमी हट गइल। तब से अभी तक पानी खुलबे ना गइल ना चलल। एक खातिर कबो प्रधान जी से चाहे वार्ड सदस्य से कौन लोग ना स्कूल के बारे में प्रधान जी से चर्चा भइल बाटे ठीक बाटे। अब ओकरा बारे में अब का वो लोग करता लोग कुछ ना बोले नहीं। अब ओकरा बारे में कुछ अभी मालूम नहीं। एकरा पहले पानी के चालू करता लोग जब स्टार्ट हुए शुरुआती दौर में? जब शुरुआती दौर में सबसे पहले हमारे पिताजी चालू करते थे ठीक ना। ये टंकी जब बना था कि हमारे घर पे पूरा सामान रहता था, हम लोग मिल के इसको सहयोग किए, हम लोग सपोर्ट। एक आदमी संचालन करते के परमानेंट बने फिलहाल में नहीं के ना एबरा क्यों नहीं कुछ दिन तक हमारे बाबूजी पानी चलाओ तो हमारा बाबूजी घटा दिए लोग ये लागल कहे कि पढ़ल लिखल नहीं खान पानी के चालू करियन गाँव के पैसा कहीं वसूलियन, तो हमारे बाबूजी घटा दिए लो पढ़ल लिखल आदमी के रखल लो। पढ़ल लिखल के फिलहाल में पढ़ल लिखल रखल 1-2 महीना रहला लो ओकरा बाद से वो हट गइले ओकरा बाद से केहू नहीं के का नाम हुआ कि और पिताजी के बात दे रहल ए का नाम हम करो वो तिलक हाँ पिंटू रहल पिंटू श्रीवास्तव आयुष श्रीवास्तव। अच्छा, ये जौन पानी टंकी के समस्या बा कितना दिन से बा? लगभग 1 साल से ऊपर हो गए लगभग। अधिकारी या प्रधान जी कोनो सुनवाई बनी? अब कहल तो गइल बा लेकिन पता चलला कि केहू कहला कि स्टेबलाइजर खराब बा केहू कहला मोटर खराब बा, का समस्या बा अब तो हमनी देखले नहीं खिजा। अच्छा, ये पानी टंकी का स्थापना बनने कितना दिन हो गए? लगभग 1.5-2 साल हो गए। 1.5 साल हो गए। 2 साल से ऊपर हो गए। को हलियाल बा पानी में शुरू में आई रहे 1 महीना लगातार आई लगभग टाइम से पानी आवे, सुबह शाम दोपहरियों में 3 टाइम पानी आवे, ओकरा बाद एकदम बंद हो गई, साफ बंद हो गई। कहल लो कि अथी खराब हो गई बाटे, ओकरा बाद तब से नहीं खेल। बीच बीच में आई रहा 1-2 दिन, ओकरा बाद नहीं खेल। तो ये बात के लेकर के जो वार्ड में बनल बा पानी टंकी, वार्ड सदस्य से प्रधान जी से ग्राम प्रधान से कहल गई कि ना? कहल गई, लेकिन यह सुने का यह मिलल कि मशीन खराब बा, स्टेबलाइजर खराब बा, मोटर खराब बा, ऐसे ही कुछ ना कुछ माने कोनो खराबी के अब हो सके, बहाना होके चाहे जो भी होके। अब हमनी के तो नहीं जानत का दिक्कत बा, अब उहे लोग बता सकेला लोग। जी बिल्कुल, आगे भी हम बातचीत करब। एक आदमी चाचा बानिया से। चाचा, ये कब से पानी वाला सिस्टम बंद बटे? अब साल नहीं रहा तटे पानी एको हाली नहीं खाई? एको हाली नहीं खाई। अब पर्ची कटल कि ना पैसा वैसा के? कुछ ना
जैसे पैसा वो पे करे के बाटे हाँ, इतना कुछ नहीं कटल। कुछ नहीं कटल ना। का नाम पड़ी रहा सरवन सरवन सरोवन गांव का नाम श्यामपट्टी शामपट्टी ये बनले पानी टंकी कितना दिन हो गए और पानी टंगे बनला गए 3 साल लगे होता है 3 साल हो गए अभी तक माने पानी उन्हीं के को लियाल बाटे मोटा मोटी जैसे बनल बता अरे पहला बेर चलल तब से शुरू में वे चलल ओकरा बाद से 2 महीना चलल 1 महीना ना तब ओकरा बाद बंद हो गई बंद हो गए तब से कुछ कोनो बहाना करके कि हई बिगड़ल बा हो बिगड़ल बा वही चल केहू ना प्रधान सुनवाई बा या ना एथी सदरस केहू के एतरे घर नहीं कुछ भी ना हो ये पानी टंकी वाला पानी कब से बंद बाटे पानी टंकी कहाँ पानी आवते पहले सूरज से चलो तनी मनी जब चले तब फिर है ना फूट जा कोई है ना बहे लगे हाँ 1.5 साल हो गल चल कहाँ होते चलता अच्छा हाँ। ओकर बाद से सुनवाई ना भेल ना केहू सुनवाई नहीं किया रोग लेकिन प्रधान जी के लगे गोइल लोग ना कहती कि हमरा हमनी के चालू के लाभ प्रधान कहाँ सुनो तनी ऊ प्रधान सुनबे ना कहने नाव का भी तो सुनते नहीं की के बात नाम का प्रधान वर्तमान में अनुप्रा बनी अनुप राय बनी क्या नाम पड़ रहा सत्यम गोस्वामी कितना दिन से ये पानी वाला सिस्टम बंद बाटे ये लगभग 1.5-2 साल से मतलब बीच में पानी भी आई रहा बीच में पानी आई को रहा हले आई रहे मतलब 1-2 महीना ले पानी आई रहा फिर जैसे गांव में लीकेज वगैरह होखे लगल तो पानी बंद कर दिल गई कि रोड पे ज़्यादा पानी लग जाता ला तो अधिकारी लोग वो लोग कहनी लोग ना कबो ना हमने के कबो कोशिश नहीं करनी अधिकारी के बजाय के ये ग्राम प्रधान के मुखिया जी से जो प्रधान बनी ग्राम सभा के पिछली बार जबकि दूधनाथ गुप्ता जी प्रधान रहनी है तो मतलब वहाँ के आई जाए तो वो कुछ मतलब ना ही खुद वो कुछ ना करी तो हमने के का कह जाओ जब रोड पे पानी लागता लोग आवता जाता तो वो के देखे के चाहिए कि तो का दिक्कत अधिकारी लोग से क्या हमारा चैनल के माध्यम से अधिकारी लोग से क्या कैमरा हुआ ये कहल जाए कि मतलब जो एक बनल बात एक लाभ सुविधा- आम जनमानस के मिलो हाँ। तो बिल्कुल वो देख सकत रहनी हमनी के बानी सन ए बार 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के श्यामपट्टी गांव में जहां पर ये आम जनमानस के समस्या बा कि पानी टंकी में लगभग बनले अगर 3 साल हो गए हम चाहे कैमरा सब अंदर के दृश्य दिखाई कि पानी टंकी का अलबा ताला लाग चुकल बा हम कैमरा में चाहे जूम करके दिखाई जितना भी रूम बा वो रूम में ताला लाग चुकल बाटे और जबकि आम जनमानस की समस्या बा कि पानी के हमनी के लाभ नहीं से उठा पावत और एक गेट पर भी ताला लागल बा देख सकता नहीं जौन आम जनता के लाभ उठावे के चाहिए उ लाभ नहीं मिल पावत तो जे भी वीडियो के देखा था हम कहम कि ये तमकुही राज ब्लॉक के अधिकारी लोग ए पर संज्ञान में ली लो और यहाँ के समस्या जौन श्यामपट्टी गाँव के बाटे जल के जौन व्यवस्था बाटे तो समुचित व्यवस्था आम जनमानस तक पहुँचे ये हमार प्रयास रही और भोजपुरिया माटी के लाल के निष्पक्ष पत्रकारिता के देखे खातिर ई फेसबुक पेज पर यदि देखा तो पेज के फॉलो कर लेम जा यूट्यूब चैनल के देखा तो सब्सक्राइब कर लेना और इतना शेयर करी ताकि तमकुही राज ब्लॉक में समस्त अधिकारी तक पहुँचे कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि धन्यवाद।